संगवारी हो, हमर हालत पूरा बेंड हो चुके हे रतनऊ में। त रत्ना कैसे लगत हे? पीलीच का मन करे। रोवासी लगत हे। 10 बजत हे, है ना? अउ मोर पति देव के ना आज नाइट ड्यूटी हे संगवारी हो, दे हा ड्यूटी जावत हे। अउ आज मैं अकेला हो जाहूँ जी, ले काबर जावे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ मोर आँख से पता चल गे, मोला बहुत ज्यादा नींद लागत हेवय, है ना। अब ये दे अभी टाइम अत्ता होत हे संगवारी हो रात के, अउ ब्लॉग के शुरुआत मैं अभी करत हव। तो जेन मोर चैनल में नया हो, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करा संगवारी हो। जल्दी से मोला अच्छा से जल्दी सपोर्ट करा और जल्दी मोर 1 लाख सब्सक्राइबर पूरा कर देवा संगवारी हो। थोड़ा से बचे हे, ज़्यादा नहीं बचे, है ना। तो जैसे पिछला वीडियो मन ला सपोर्ट करे, वैसने ये भी वीडियो ला करहा। अउ 15 दिन बाद शायद मैं डालत हूँ, डालहूँ ब्लॉग, मतलब रिकॉर्ड करत हूँ, पता नहीं डालहूँ कि नहीं, डाल सकत हूँ, पता नहीं, कंफर्म नहीं है संगवारी हो। लेकिन ना सोचे हूँ कि आज रिकॉर्ड कर लेथँव, बहुत दिन से नहीं करे हूँ ना, ये लिए। तो हमारे यहाँ ना थोड़ा से मैं कुछ कुछ रोटीज बनाए हँव संगवारी हो, तो वो वाले भी ला मैं हा ये वीडियो में ऐड कर दूहूँ। आप मन हा जरूर बताहू कैसे बने हे। तो मोर ननद मन बनात रहिस ना, तेला मैं थोड़ा से रिकॉर्ड कर लिए हँव संगवारी हो, तो मैं हा ओला ऐड कर दूहूँ, ठीक। तो हमन ह ना रत्ना अउ मैं थोड़ा से सब ला समेट लेथन संगवारी हो, तेखर बाद आप मन से मिलथन। तो चलो फिर बने रहा है मोर ब्लॉग में। चल रत्ना। तो संगवारी हो, ये पास ना मैं ह अपन ननद बर बनात रहे हूँ रोटी, काहे कि मोला दूसरा दिन ही ना जाना रहिस अपन मायके, तो बना के रख देथँव ऐसे करके, फिर लेट हो जाही करके ना मैं बनात रहे हूँ। तो मैं सब झन ला बुला रहे हूँ बनाए बर, काहे कि अकेले पॉसिबल नहीं होय संगवारी हो, ये लिए मैं मोर ननद अउ मोर पतिदेव बनात हेवय। अउ मैं थोड़ा से सोचे वीडियो ऐड कर देथँव, तो मैं वीडियो बना लिए हँव संगवारी हो आप मन ला दिखाए बर। तो कैसे कमेंट करके जरूर बताहू है, अउ कैसे बने हे रोटी तेनो ला कमेंट करके बताहू संगवारी हो। तो चला आगे ब्लॉग ला एंजॉय करा आप मन हा, अउ देखा कैसे बने हे। संगवारी हो दे, अब रत्ना आनंद लेवत हेवय खाए के बाद। कैसे लगत रत्ना? अच्छा। हाँ, बने बने हे अब। हाँ, ठीक। त संगवारी हो दे, बन चुके हेवय रोटी। अब कल जाबो हमन मइके अपन ढिक्किचकी, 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 ढिक्किचकी। दक्ष रहितिस तभी ना। संगवारी हो, हमर हालत पूरा बेंड हो चुके हे रतनऊ में। त रत्ना कैसे लगत हे? पीलीच का मन करे। रोवासी लगत हे। 10 बजत हे, है ना? अउ मोर पति देव के ना आज नाइट ड्यूटी हे संगवारी हो, दे हा ड्यूटी जावत हे। अउ आज मैं अकेला हो जाहूँ जी, ले काबर जावे। है ना? अउ अत्ता सारा बने के बाद थोड़कन अउ बाँच गे संगवारी हो। रत्ना ह बनात हे। हाँ, मैं बना। मैं जात हँव थोड़ा से खाना खा लेथँव, काहे कि 10 बजने वाले हे ना। चलो फिर बने रहा। कैसे रत्ना? 10 बजने वाले हैं, 10। थोड़कन बचे हे ना, तेला दे रत्ना ह करही। तेन ते देत कला ना करबे। चल कर, मैं खात हँव। कैसे लगत हे त तोला ड्यूटी जात हस त? ऐ? अरे, बहुत टाइम हो गया, जल्दी दे। का? दे ना, जल्दी पैक करना यार, टाइम वेस्ट करत हस, समय हो गया। चल यार, चल। त संगवारी हो, मोर पति देव जावत हे ड्यूटी। दक्ष सो हे। इतना सब ला मोला आज समेटना हे संगवारी हो, काहे कि कल मोला जाना हे अपन मइके। Lip balm. Bye bye bye. संगवारी हो, रोटी बन गे, अउ अभी ये दे टाइम दिखात हवे, 10 बज के 15 मिनट होत हे, है ना। अउ दे मोर रूम के हाल अइसे हे संगवारी हो, अउ कल जाना हे मोला मायके, त रत्ना मोर हेल्प करही ना रत्ना। कइसे तोर नींद वींद नइ लगत रत्ना? लगत हे। त काबर जागत हस? त मोर जबरदस्ती जगवात हस। जबरदस्ती नइ हे। त संगवारी हो, आज ना हमन ह दक्ष बर एदे पैम्पर्स लाए हवन नवा। हाँ ना, इस बार नया ट्राई करत हन, पता नहीं कइसने रही। ए वाले यूज़ करन, एखर बड़े पैकेट, पर इस बार सोचेन थोड़ा चेंज करके देखथन, त ए ह ना नया आए हवय, ये अच्छा रहिथे कि नहीं। आज फर्स्ट यूज़ करे हव दक्ष ला, मैं कल बताहूँ, है। तो चला बने रहा मोर ब्लॉग में, अउ मैं थोड़ा समेट लेथव। ये दे पूरा बिखरे हुए हे संगवारी हो। तो दक्ष सो गे हे, एखर पापा चल दे ड्यूटी। त चला हमन ह करथन अब काम बूता। बाय, हो गया काम खत्म। चलो, तो संगवारी हो, फाइनली सफाई हो गे दे, है ना। अउ कल सवेरे में, है ना, पैकिंग करहूँ अपन मायके जाए के। थोड़ा लाइट चालू कर दे रत्ना। तो संगवारी हो, 11 बज गे, है ना, हमन ला जमात जमात। अउ मोर ना मायके म ना, मोर दुनों मायके म ना एक ही दिन शादी हे संगवारी हो। मैं ना बहुत ज़्यादा कंफ्यूज हूँ, मैं कति रहिहूँ, कति नहीं रहूँ तेन ह। तो आप मन ला आगे ब्लॉग में पता चल जाही ना, काहे कि मैं कहाँ जाहूँ, कहाँ, I don't know, अभी तक मोला कुछ भी पता नहीं हवय। पर इतना है कि कल मैं हा अपन मायके जाहूँ, अउ कौन से मायके जाहूँ तेला मैं नहीं जानव। मोर दुनों मायके म एक ही डेट म शादी है संगवारी हो, मैं नहीं पता है ना। एक घर के रहितिस तो एक घर के, हाँ, एक घर के नो हे, अलग अलग हे, है ना। तो दोनों जगह है, अब मैं कहाँ जाहूँ मैं नहीं जानव। तो तोर मइके कहाँ कहाँ हाँ। हाँ जी, कती के सही कहत हस। मोर ना दो मइके हेवय, है ना, एक शहर हेवय अउ एक गांव हेवय। मैं दोनों आप मन ला ना कल वाले ब्लॉग में बताहूँ, है। तब तक के लिए बने रहो। कौन से मायके पहली पहुँचथँव, तेन ला भी आप मन ला कल पता चल जाही संगवारी हो। तो ठीक है, फाइनली ये दे हमर बेड वेड मतलब सब जम गे हे। दक्ष मोर बेटा भी सो चुके हे संगवारी हो। अउ मैं भी ना कल पैकिंग करहूँ, आज नहीं करँव। जमा जमा के रख दिए हँव, बस बैग निकालहूँ ऊपर से, फिर सब ला मैं हा भरहूँ। तो चला संगवारी हो, ए ब्लॉग ला इही खतम करत हँव। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, बहुत दिन बाद मोर ब्लॉग डलाए हे। तो चला फिर बाय।